शहीद आजम सरदार भगत सिंह जब जेल के अंदर बंद कर लिए जाते हैं, सजा भी सुना दी जाती है कि सरदार भगत सिंह को सजाए फांसी। इब तो पूरे हिंदुस्तान में एक मातम सा छा गया, पूरा हिंदुस्तान शोक में डूब गया। सरदार भगत सिंह की माँ विद्यावती को जब पता लगा कि मेरे बेटे को फांसी का हुक्म सुना दिया गया और फांसी का हुक्म भी इन अंग्रेजी सरकार ने सुनाया है। सज्जनों, माँ की ममता उमड़ गई, माँ से रहा नहीं गया। घर से चली और घर से जाकर के जिस जेल में भगत सिंह बंद था, वहीं जेल में पहुंची। भगत सिंह से मिली। भगत सिंह को देखते ही माँ विद्यावती की आंखों में आंसू आ गए और कहने लगी कि माँ, तूने एक शेर को जन्म दिया, किसी कायर को जन्म नहीं दिया। शेर की माँ होकर के तेरी आंखों में पानी, ये शोभा की बात नहीं है कि बेटा, तू मेरा अकेला बेटा है, मैं तेरे बगैर कैसे जीऊंगी? लेकिन सज्जनों, वो आंसू गम के नहीं थे, वो आंसू खुशी के थे। वो माँ अपने बेटे को धैर्य बंधाती है कि बेटा, हंसते हंसते इन अंग्रेजों के सामने फांसी टूट जाना, लेकिन गुलामी सहना मंजूर नहीं। कि माँ, मैं सर कटा सकता हूं, लेकिन अंग्रेजों के सामने झुकाना मुझे मंजूर नहीं। साथियों, एक आखिरी बात के द्वारा अपनी माँ को शहीद आजम सरदार भगत सिंह समझाता है जेल के अंदर कि माँ, अगर ये अंग्रेज मुझे फांसी लगा करके मार दें, तो तू सिर्फ एक काम कर देना। कि क्या? सुनिए इस रागनी के द्वारा क्या लिख दिया। अरे इतना रखिए ध्यान मेरी कि माँ, बहुत कीमती लाइनें कहूंगा सज्जनों। शेर सपूत, भारत माँ के लाल, क्रांतिकारी, आजादी के दीवाने सरदार भगत सिंह के बोल अगर अच्छे लगे तो जरूर तालियों से उन्हें सलाम करना, उन्हें श्रद्धांजलि देना। और लिख कह दिया, और यूं बोल्या, तू इतना रखिए ध्यान मेरी, और मत लाश लेण नै आइए री माँ। और भगत सिंह की माता होके मत ना नीर बहाइए माँ। भगत सिंह की माता होके मत ना नीर बहाइए माँ। भगत सिंह ने ये कह दिया कि इतना रखिए ध्यान मेरी, मत लाश लेण नै आइए माँ। और भगत सिंह की माता होके तू मत ना नीर बहाइए री माँ। अगर तू मेरी लाश लेने के लिए आएगी तो माँ, तो देख नहीं पाएगी। क्या समझाता है पहले कली के माध्यम से वो वीर, आइए। और मान लिए मेरी मात अगर तू, मान लिए मेरी मात अगर तू लाश लेण नै आवेगी, बेटे नै निर्जीव देख के तेरी छाती दहलावेगी। बेटे नै निर्जीव देख के तेरी छाती दहलावेगी। और मुश्किल हो जा झाल डाटनी, चक्कर खा गिर जावेगी। और तुझको रोती देख आत्मा मेरी भी दुख पावेगी। तुझको रोती देख आत्मा मेरी भी दुख पावेगी। बब्बर शेर की माता बब्बर शेर की माता हो के तू मत ना दूध लजाइए रे माँ। ओ भगत सिंह की माता हो के मत ना नीर बहाइए माँ। ओ भगत सिंह की माता हो के मत ना नीर बहाइए माँ। और दूसरी कली के माध्यम से वो वीर बहादुर सरदार भगत सिंह अपनी माँ, जन्म जननी माँ को किस तरह से समझाता है, आइए सुनते हैं दूसरी कली में। और तेरी कोख पे गर्व करेंगे, तेरी कोख पे गर्व करेंगे सदा सदा भारतवासी। और लोग कहेंगे इसका बेटा, लोग कहेंगे इसका बेटा देश में हित खा गया फांसी। लोग कहेंगे इसका बेटा देश में हित खा गया फांसी। अरे नाम अमर मेरा हो जागा माँ, नाम अमर मेरा हो जागा, तेरा लाल बनेगा अविनाशी। और पूजे हमेशा धाम तेरा यो बन जागा मथुरा काशी। पूजे हमेशा धाम तेरा यो बन जागा मथुरा काशी। अरे देश प्रेम की ज्योत री माँ, अरे देश प्रेम की ज्योत हमेशा दिल के बीच जलाइए री माँ। ओ भगत सिंह की माता हो के मत ना नीर बहाइए माँ। भगत सिंह की माता हो के मत ना नीर बहाइए माँ। और कहने लगा कि माँ, कि अमन बिक रहा है, चमन बिक रहा है मेरे इस देश में, मेरे हिंदुस्तान में। माँ, सच पूछे तो क्या हो रहा है कि अमन बिक रहा है, चमन बिक रहा है, शहीदों के सिर का कफन बिक रहा है। बुरा ना माने तो माँ, खुले शब्दों में कह दूं कि कुछ गद्दारों के हाथों मेरा ये वतन बिक रहा है, कुछ गद्दारों के हाथों मेरा ये वतन बिक रहा है। तीसरी कली में वो माँ का बेटा सरदार भगत सिंह अपनी माँ को समझाता है कि माँ, अगर मैं देश के हित, अगर ये अंग्रेजों ने फांसी लगा करके मार दिया तो मैं दुनिया में अमर हो जाऊंगा। लोग कहेंगे कि ये वो विद्यावती माँ है कि जिसका बेटा देश के हित में फांसी खा करके अपने प्राणों की बाजी दे गया, लेकिन गोरे अंग्रेजों के सामने झुका नहीं। तीसरी कली में क्या बताया? आदरणीय भाई शीशपाल ठेकेदार जी रजपुरा से 100 रुपए दे रहे हैं। ठेकेदार जी का बार बार धन्यवाद करूंगा, शुक्रिया। अरे भारत माँ का भी बेटा से, कहने लगा भगत सिंह कि माँ, मैं बेटा तेरा नहीं हूं। एक तो मेरी माँ तू है कि तेरे गर्भ में मैं 9 महीने रहा, लेकिन एक मेरी माँ वो है कि जिसके आंगन में मैं खेल कूद करके बड़ा हुआ। और भारत माँ का भी बेटा से भगत सिंह यो तेरा री, और उस माता की सेवा करना फर्ज बने से मेरा री। उस माता की सेवा करना फर्ज बने से मेरा री। अग्नि ते, मेरी आहुति की अग्नि ते सब मिट जा घोर अंधेरा री। अरे हो जावे आजाद देश मेरा, सुख का बने सवेरा री। हो जावे आजाद देश मेरा, अरे जाना पड़े जरूर एक दिन, जाना पड़े जरूर एक दिन, अपना मन समझाइए री माँ। भगत सिंह की माता होके मतना नीर बहाइए माँ। भगत सिंह की माता होके मतना नीर बहाइए माँ। और एक भगत सिंह के मरने ते, एक भगत सिंह के मरने ते दुख चिंता में मत कीजे। और कई लाख भगत सिंह तेरे, उनते बेटा कह लीजे। कई लाख भगत सिंह तेरे, उनते बेटा कह लीजे। अरे योद्धा कदे मर्या ना करते, योद्धा कदे मर्या ना करते, फाट्या जिगर मत सीजे। अरे सबके दिल में, सबके दिल में बस्या भगत सिंह, यूं दुनिया ते कह दीजे। सबके दिल में बस्या भगत सिंह, यूं दुनिया ते कह दीजे। और लिख देगा हरे राम बैसला, लिख देगा हरे राम बैसला, तेरी कथा ने कहिए री माँ। भगत सिंह की माता होके मतना नीर बहाइए माँ। अरे भगत सिंह की माता होके मतना नीर बहाइए माँ। अरे इतना रखिए ध्यान मेरी, इतना रखिए ध्यान मेरी, मत नाश लेने दे री माँ। भगत सिंह की माता होके मतना नीर बहाइए माँ। भगत सिंह की माता होके मतना नीर बहाइए।